गोयचे मुखेलमंत्री मनोहर पर्रीकारांची भलायकी मातशी बिगडल्ल्यान सगळ्या गोंयकारांक तांचो हुस्को जालो। तांची भलायकीन बेगोबेग सुदार जावचो म्हण अख्ख्या गोंयांतले लोक प्रार्थना सांगणी करतात। पणजेचो आदलो आमदार सिद्धार्थ कुंकळकारान पणजेच्या लोकां वांगडा महालक्ष्मीच्या देवळान देवाकडेन सांगणे घातले। आरडीएक्स खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार। आरोग्य प्राप्त होण्यासाठी सर्व मंडळी एकत्रित होऊन आजच्या या शुभदिनी सुदर्शनात्मक महाविष्णू प्रीत्यर्थ सुदर्शन याग, त्याचप्रमाणे धन्वंतरी याग इत्यादी अनुष्ठान करण्यासाठी एक जमलेली आहे। तेव्हा या संपूर्ण मंडळीकडून योग्य तऱ्हेने शास्त्रोक्त पद्धतीने संकल्पित अनुष्ठान तुम्ही घडवून घ्या आणि करून घ्या आणि जी अनुष्ठान करणार आहे त्या देवतांना उद्देशून हवनीय द्रव्य समर्पण करणार आहे त्या देवतेला तिथे हवनीय द्रव्य पोचवून महादेवतांच्या आशीर्वादाने सर्व देवदेवतांच्या आशीर्वादाने मनोहरजी पर्रीकर त्यांच्या शरीराने आरोग्य दूर होईल, जेणेकरून उत्तम प्रकारचे आरोग्य संपन्नता त्यांना प्राप्त होईल आणि जनता जनार्दनाची सेवा करण्यासाठी जे कटिबद्ध राहतील ती गुणप्रभादेखील प्राप्त करून द्या। सर्व देवतांचे अनुग्रह आणि कृपारक्ष इत्यादी प्राप्त करून द्या। रक्षाकवच त्यांच्या प्राप्त करून द्या। सर्वांच्या सर्व सदवेश मनोकामना इच्छाकांक्षा परिपूर्ण करून द्या। सर्वांची रक्षण करा, सांभाळ करा, यश आईमध्ये माऊलीने बरं करा। सर्वे जना सुखिनो भवन्तु। सगळे जाण आसतले की मनोहरबाईची तब्येत थोडीशी बरी ना, तरी पुणून ट्रिटमेंट घेऊन काल तो गोयचे बजेट प्रेजेंट करपाक आयलो आनी म्हाका दिसता एक गोंयकाराचो मोग, गोंयकाराचो आशिर्वाद ताजे फाटीन आसा म्हणून म्हाका एक करपाक पावलें। एक ताज्या प्रकृतीची सगळे देव देवता कडल्यान ताजेर आशिर्वाद आसचो, तशेंच पणजेकाराचो जो तांचो पणजेकाराचो मोग जो तांचेर आसा तो आमी प्रकट करपाक आयज आमी महालक्ष्मी देवळांत सुदर्शन होम तशेंच धन्वंतरी जप हाचो एक कार्यक्रम दवरला। आमच्या किरिस्तांव भाव भयणांनी फाल्यां चर्चीन 11 वरांचेर मासय दवरला आनी हे म्हाका दिसता सगळे धर्माचे सगळे लोक एक मनोहरबाईच्या फाटीं उबे रावल्या आनी हे सगळे आमी करून हाडटा।